नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सतिपट्ठान भावना यानादीपिं बिज्याइपिं उपासक उपासिकापिं सकसितं नं जि सुनन्द महास्थविरयागु मंगल कामना दु। थौं बुद्ध संवत् 2550, तदनुसार विक्रम संवत् 2064 वैशाख 8 गते शनिबार चौथि महासतिपट्ठान सुत्त व्याख्यान याना वयाच्वनागु झ्वलय् थौं भाग 10। वेदनानुपस्सना पालि भाषां ब्वनाः नेवाः भाषां अनुवाद याना हये। वयां लिपा अट्ठकथा, टीका, सूत्र आदियागु सहारां अर्थात् सहयोगद्वारा व्याख्यान याना हये। वेदनानुपस्सना। कथञ्च पन भिक्खवे भिक्खु वेदनासु वेदनानुपस्सी विहरति। इध भिक्खवे भिक्खु सुखं वा वेदनं वेदयामानो सुखं वेदनं वेदयामीति पजानाति। दुक्खं वा वेदनं वेदयामानो दुक्खं वेदनं वेदयामीति पजानाति। अदुक्खमसुखं वा वेदनं वेदयामानो अदुक्खमसुखं वेदनं वेदयामीति पजानाति। सामिसं वा सुखं वेदनं वेदयामानो सामिसं सुखं वेदनं वेदयामीति पजानाति। निरामिसं वा सुखं वेदनं वेदयामानो निरामिसं सुखं वेदनं वेदयामीति पजानाति। सामिसं वा दुक्खं वेदनं वेदयामानो सामिसं दुक्खं वेदनं वेदयामीति पजानाति। निरामिसं वा दुक्खं वेदनं वेदयामानो निरामिसं दुक्खं वेदनं वेदयामीति पजानाति। सामिसं वा अदुक्खमसुखं वेदनं वेदयामानो सामिसं अदुक्खमसुखं वेदनं वेदयामीति पजानाति। निरामिसं वा अदुक्खमसुखं वेदनं वेदयामानो निरामिसं अदुक्खमसुखं वेदनं वेदयामीति पजानाति। इति अज्झत्तं वा वेदनासु वेदनानुपस्सी विहरति, बहिद्धा वा वेदनासु वेदनानुपस्सी विहरति, अज्झत्तबहिद्धा वा वेदनासु वेदनानुपस्सी विहरति। समुदयधम्मानुपस्सी वा वेदनासु विहरति। वयधम्मानुपस्सी वा वेदनासु विहरति। समुदयवयधम्मानुपस्सी वा वेदनासु विहरति। अट्ठी वेदनाति वा पनस्स सति पचुपतिट्ठा होति, यावदेव ञाणमत्ताय पटिसतिमत्ताय अनिसितो च विहरति, न च किञ्चि लोके उपादियति। एवंपि खो भिक्खवे भिक्खु वेदनासु वेदनानुपस्सी विहरति। वेदनानुपस्सना निट्ठिता। अनुवाद याना हये। कुने च्वंगु सः दुहां वः थें च्वं। अनुवाद याना हये का। भिक्षुपिं, हानं गुकथं भिक्षुं वेदनायात स्वयाः विहार यानाच्वनी? भिक्षुपिं, थन भिक्षुं सुख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् सुख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। दुःख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् दुःख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। सामिष अर्थात् पञ्चकामगुण सम्बन्धित सुखयात अनुभव यानाच्वनीबलय् सामिष सुख अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। निरामिष अर्थात् पञ्चकामगुण नाप सम्बन्ध मदुगु सुखयात अनुभव यानाच्वनीबलय् निरामिष सुख अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। सामिष दुःख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् सामिष दुःख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। निरामिष दुःख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् निरामिष दुःख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। सामिष अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् सामिष अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। निरामिष अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वनीबलय् निरामिष अदुःख असुख वेदनायात अनुभव यानाच्वना धकाः सीकाच्वनी। थुकथं दुने यायेगु वेदनाय् वेदनायात स्वयाः विहार यानाच्वनी। पिने यायेगु वेदनाय् वेदनायात स्वयाः विहार यानाच्वनी। दुने यायेगु, पिने यायेगु वेदनाय् वेदनायात स्वयाः विहार यानाच्वनी। समुदय धर्म वेदनाय् स्वयाः विहार यानाच्वनी। व्यय अर्थात् क्षय धर्म वेदनाय् स्वयाः विहार यानाच्वनी। समुदय व्यय धर्म वेदनाय् स्वयाः विहार यानाच्वनी। केवल वेदना मात्र दु धयागु वयागु स्मृति प्रतिष्ठित जुयाच्वनी। केवल तनन्तं विपश्यना ज्ञान वृद्धिया निंतिं, तनन्तं स्मृति वृद्धिया निंतिं वं छुकिसनं आधारित मजुसें विहार यानाच्वनी। अर्थात् तृष्णा व दृष्टिं अलग जुयाः विहार यानाच्वनी। वं छुकिसनं आधारित मजुसें विहार यानाच्वनी। वं लोकय् छुकियात नं ग्रहण मयासें विहार यानाच्वनी। भिक्षुपिं, थथे नं भिक्षुं वेदनाय् वेदनायात स्वयाः विहार यानाच्वनी। वेदनानुपस्सना क्वचाल। आः मज्झिम निकायय् उल्लेखित जुयाच्वंगु बहुवेदना सूत्र, सक्कपन्न सूत्र, अर्थकथा, टीका आदियागु भरोसा कयाः व्याख्यान याना हये। महासतिपट्ठान सुत्त व्याख्यान यायेगु झ्वलय् भगवान बुद्धं 14टा प्रकारयागु कायानुपस्सना कना बिज्याये धुनाले थुगु वेदनानुपस्सना कना बिज्याःगु खः। वेदनायात वेदना हे जक खः धकाः सीका च्वनेगु हे वेदनानुपस्सना भावना यायेगु खः। वेदना धयागु अनुभव जुइगु, चाइगुयात हे वेदना धकाः धाइ। गथे कि सुख अनुभव जुइगु, दुःख अनुभव जुइगु, नयेपित्याःगु अनुभव जुइगु, तानुगु, चिकुगु इत्यादि अनुभव जुइगु, अज्जगु अनुभवयात हे झीसं वेदना धकाः सीका कायेमाः। थज्जगु वेदना विभिन्न प्रकारयागु वेदनात दु, लिपा व्याख्यान जुइतिनि। थन मुख्य नं वेदना अनुभव जुइबलय् केवल वेदना जक अनुभव यानाच्वना धयागु सीका च्वनेमाः। अले उकी जि जिगु धयागु धारणा मदुम्ह जुयेमाः। सत्त्व, पुद्गल, आत्मा धयागु धारणा मदुम्ह जुयेमाः। अले केवल गथे खः अथे हे जुयाच्वंगु वेदनायात जक सीका च्वनेगु हे वेदनानुपस्सना, अर्थात् वेदनायात स्वयाः भावना यायेगु खः। थन अर्थ कथंय् थथे नं उदाहरण बियातःगु दु। दुरु च्वंम्ह ह्याउँमचां थसः पायाः द्यनाः मांयागु दुरु त्वनाच्वनीबलय्, अर्थात् ययः थें सना च्वनीगु बलय् वइत सुख अनुभव जुइगु इलय् वं स्यू कि जितः सुख दयाच्वंगु दु, जिं सुख अनुभव यानाच्वनागु दु। तर थुलि जक स्यूगुयात वेदनानुपस्सना भावना याःगु धकाः धाइ मखु। व वेदनानुपस्सना भावना मखु, वयाके भावना मरु। छाय् धाःबलय् वं जिं सुख अनुभव यानाच्वना धयागु जि धयागु धारणायात वं ज्वनाच्वंगु दु। आत्मा धयागु अर्थात् पुद्गल धयागु धारणायात वं ज्वनाच्वंगु दुगु जुया निंतिं वयाके वेदनानुपस्सना अर्थात् सतिपट्ठान भावना मरु। अले भिक्षुं वेदनानुपस्सना ध्यान याना बिज्याइबलय् केवल वेदनायात वेदना हे जक खः धकाः वं चाहिँ भावना यानाच्वनी। वयाके जि धयागु धारणा दइ मखु, आत्मा धयागु, पुद्गल धयागु, व्यक्ति धयागु वयाके धारणा मदुगु, अर्थात् त्वःते धुंकूगु जुया निंतिं वयाके भावना दु, सतिपट्ठान भावना दु। वेदनानुपस्सनायात वं यानाच्वंगु दु, सीकाच्वंगु दु धकाः झीसं थुइकेमाः। अले छगू तर्क थुकथं नं झीसं बिचाः याये फु। यदि जि धयागु मरुसा, आत्मा धयागु मरुसा, पुद्गल धयागु मरुसा, सुनं वेदना अनुभव यानाच्वन ले? छगू प्रश्न का। सुयागु वेदना ले? मेगु प्रश्न का। छु कारणं जुयाच्वंगु वेदना ले? हानं मेगु प्रश्न का। अले थुपिं प्रश्नतय्गु अर्थयात थुइकाः भावना यानाच्वंपिन्के वेदनानुपस्सना भावना दु। थन सुनं वेदना अनुभव यानाच्वन ले धायेबलय् सुनानं अनुभव यानाच्वंगु मरु। अले सुयागु वेदना ले? सुयागु नं वेदना मखु। छु कारणं वेदना जूगु ले धाःबलय् वस्तुयागु आरम्मण जुया मनं वस्तुयात ग्रहण याःगुलिं वेदना सञ्चालन जुयाच्वंगु दु। मेगु साधारण उदाहरण झीसं काल धाःसा, क्वथाय् पंखा चले यायेबलय् फय् सञ्चालन जुयाच्वनी। अले पंखा मचाय्कल कि फय् सञ्चालन जुइ मखु। व थें तुं हे मनं छुं वस्तुयात ग्रहण यायेबलय्, मिखां स्वयाः, वा न्हाय्पनं सः न्यनाः वा मनं कल्पना यानाः वा न्ह्यागु हे किसिमं नं वस्तुयात मनं ग्रहण याइबलय् व वस्तुयागु आधार कयाः वेदना उत्पन्न जुइ, वेदना सञ्चालन जुइ। अले यःगु मिलय् जूगु मनयात चाहिँ ल्वःवने पुसे च्वंगु वस्तुयागु आरम्मण जुल धाःसा अन मन प्रसन्न जुइ, सुख दया वइ। अले मयःगु, सह याये मफुगु आरम्मणत अनुभव जुल धाःसा अथवा आरम्मणयात ग्रहण यात धाःसा वयात दुःख उत्पन्न जुइ। थुकिसिमं केवल वेदनायागु, केवल आरम्मणयागु आधारय् सञ्चालन जुयाच्वंगु वेदनायात हे व झ्वलिकं सरिच वनाच्वंगु वेदनायात हे जि जिगु धकाः धारणा यानाच्वंगु व गलत धारणा खः। उकिं वेदनायात वेदना हे धकाः जक सीके माः। थुकिसिमं सीकाः भावना याःम्हसिके वेदनानुपस्सना भावना दयाच्वनी। थन अर्थकथाय् चित्तल पर्वतय् च्वनाः ध्यान यानाच्वना बिज्याःम्ह स्थविरयागु छगू उदाहरण नं उल्लेख जुयाच्वंगु दु वेदनायागु बारे। वसपोल स्थविर छगू पर्वतय् च्वनाः ध्यान यानाच्वना बिज्याःबलय् छुं छगू रोगं यानाः वसपोल झाःझाः छटपटय् जुयाः चिलाय् चिलाय् दनाः दुःख अनुभव यानाच्वन, ख्वयाः हालाच्वन, छटपटय् जुयाच्वन। अले ल्यंम्हम्ह सामनेर छम्हसिनं वसपोलयाके न्यना बिज्यात, भन्ते, छपिन्त गन स्यात? अले वसपोल स्थविरं लिसः बिया बिज्यात, थन हे स्याःगु धकाः स्याःगु थाय्, विशेष थाय् स्याःगु अलग मरु, आवसो धायेगु पासा धाये थें धया बिज्याःगु। अले व सामनेरं धया बिज्यात, अथे धकाः स्यूसांनिसें, अर्थात् अथे धकाः स्यूम्हसिनं नं सह यायेगु यायेमाः भन्ते। सह यानाच्वनागु दु आवसो। सह यायेगु हे बांलाः भन्ते धकाः सामनेरं नं लिसः बिया बिज्यात। अले वसपोल भन्ते नं सह यानाः वेदनानुपस्सना भावना यानाच्वंबलय् छुं समय लिपा फय् सुरुर्र फय् वयाः वसपोलयागु नुगःचुइ फसं कयाः नुगःचुइ हे चिरे जुया जू थें तुं जुयावन। वसपोलयाके प्वाथय् च्वंगु आलापति फुक्कं वाल्ल पिहां वयाः खाताय् द्वच्यंक लासाय्सं लाः वन। अले वसपोल स्थविरं नं सामनेरयात व थःगु आलापति प्यनं पिहां वःगु पतिं क्यनाः, उचित जू ला आवसो, जिं थुलि तक नं सह यानाः जिं भावना यानाच्वना। अले सामनेर चुपचाप जुयाः सुंक च्वना बिज्यात। उम्ह स्थविर भन्ते नं समान रूपं हे वीर्य कुतःयात न्ह्यचिकाः भावना यायां तीक्ष्ण अर्थात् विश्लेषण अन्तर्दृष्टि सहित प्राप्त याना। उगु अन्तर्दृष्टियात पटिसंभिदा धकाः धाइ पालि भाषां। अझ तीक्ष्ण दृष्टि अर्थात् विश्लेषणात्मक अन्तर्दृष्टि सहित प्राप्त याना कयाः मनय् च्वंगु सम्पूर्ण क्लेशयात फुकाः अरहन्त जुया बिज्यात, अले प्राण नं त्वःता बिज्यात। थथे उगु हे इलय् क्लेश फुकाः, क्लेश फुगु हे इलय् प्राण त्वःतःपिन्त समशिष्यी जुया बिज्याःगु धकाः पालि भाषाय् उल्लेख यानातःगु दु। अरहन्त नं जुइ, सी नं सीगु। अले थुकिसिमं वसपोलं जि जिगु धयागु धारणा मतसे केवल वेदना जुयाच्वंगु, वेदना हे जक खः धकाः सीका च्वंगु जुया निंतिं थःगु आलापति तकं पिहां वःगु इलय् तक नं होश तयाच्वने फत। थ्व आलापति पिहां वल धयागु गुलिंसित आश्चर्य जुइ फु, तर थौंकन्हय् नं मनूतय्त गुलिं गुलिसिया आलापति पिहां वइगु रोग हे दु। टोयलेटय् वनीबलय् भतिचा बल यानाः दिसा च्वन कि अन आलापति पिहां वयाः अस्पताल वनेमाःपिं दु। उकिं मनूतय्त विभिन्न प्रकारयागु रोग जुइगु दु, समस्या जुइगु दु। आः वं थःगु प्वाथय् च्वंगु आलापति खाताय् द्वच्यंक पिहां वयाः तक नं वं भावना हे यानाः जिं थुलि तक नं सह याना का आः स्व धकाः क्यनाः स्मृति तयाः ध्यान यानाः क्लेश फुके फुगु, गपाय्धंगु वेदनानुपस्सना ध्यान याना बिज्याःगु खः। हानं मेगु छगू थज्याःगु हे लसि वःगु पतिं उदाहरण धम्मपद अठकथाय् च्वंगु खँयात झीसं बिचाः याना स्वल धकाः धाःसा श्यामावती महारानीयात वया लिथु महागन्धिया नं कुचक्र म्हिता वइत स्यायेगु जुक्ति यानाः श्यामावती च्वना बिज्यानाच्वंगु दरबारय् थः ककायागु सहयोग कयाः दरबारय् फुक्क मनय् व चिकं थुनाः कापतं भुनाः थामय् थामय् नं भुनाः व च्याका बिल। अले दरबार च्याना वःबलय् वइत बिचाः वल, आः जुलं झीपिं सुं हे ल्यनी मखुत। अन वइत सेवा याइपिं 500 म्ह परिचारिकापिं नं दुगु जुयाच्वन। अले वं सकसित नं थ्व झीगु न्हापा परापूर्व कालयागु कर्म भोग याना जुइमाः, झीसं न्हापा नं थथे थथे कर्म भोग याना वल जुइमाः, आः झी सकसिनं नं वेदनानुपस्सना ध्यान यायेनु। सुथां नं रिस मतसे मैत्री तयाः अर्थात् वेदनायात हे वेदना धकाः म्हसीकाः ध्यान यायेनु धकाः सकसिनं नं वेदना परिग्रह कम्मठान भावना याना बिज्यात। वेदना परिग्रह कम्मठान धयागु वेदना धयागु चाःगु हे जुल, परिग्रह धयागु वेदनायात ज्वंगु, वेदनायात स्यूगु, अले कम्मठान धयागु कर्मस्थान भावना याःगु हे जुल। थुकिसिमं एकचित्त यानाः थःत छ्वया वयाच्वंबलय् तक नं वेदनायात मिं पूगु स्याःगुयात स्याःगु हे मात्र खः, मिं पूगु हे मात्र खः, उकी जि जिगु मरु धयागु धारणा तयाः ध्यान यायां दरबार फुक्क छ्वया वंबलय् फुक्क झौ जुक खरानी जुयावन। अले इपिं सीगु इलय् अन्तिम अवस्थाय् तक नं होश तयाः वेदना परिग्रह कम्मठान भावना यानाच्वंगु जुया निंतिं इपिं 500पिं, सामावती सहित 500पिं परिवारपिं मध्ये मार्गफल मलाःपिं छम्ह हे मरु। गुलिं सोतापत्ति जुयावन, गुलिं सकदागामी, गुलिं अनागामी जुयाः तरे जुयावन। थुकिसिमं वेदनायात वेदना हे जक खः धकाः ध्यान यानाच्वनीबलय् मार्गफल नं लाये फु। नकतिनिया उदाहरण थें तुं अरहन्त नं जुइ फु, सकदागामी, अनागामी फुक्क जुइ फु। उकिं वेदनायात वेदना हे जक धकाः थुइकाः भावना याये फय्केमाः। अले दुःख वेदना जक मखु, सुख वेदना जुइबलय् नं सुख वेदना हे जक खः, केवल वेदना जक खः। अले अदुःख असुख, दुःख नं मखुगु, सुख नं मखुगु उपेक्षा वेदना जुयाच्वनीबलय्, तटस्थ वेदना जुयाच्वनीबलय् उकियात नं केवल वेदना हे जक खः धकाः सीका च्वनेमाः। न्हाचः थन जिं पालि भाषायागु अनुवाद यानाबलय् छगू निगू शब्द दु, छगू सामिष सुख अथवा सामिष वेदना धाःसां ज्यू, छगू निरामिष सुख अर्थात् निरामिष वेदना धाःसां ज्यू। तर सामिष धयागु भौतिक पदार्थ युक्तगु वेदना। पञ्चकाम गुण, गथे कि मिखां स्वयाः सुख दइ, न्हासं गन्ध नत्वनाः सुख दइ, सुख नं वइ, दुःख नं वइ का खला। मिखां स्वयाः सुख नं वये फु, दुःख नं वये फु। म्हुतुं सवाः कयाः दुःख नं वये फु, सुख नं वये फु। थज्याःगु न्हाय् न्हाय्पं मिखा आदि पञ्च इन्द्रिय द्वारा वइगु सुख दुःख उपेक्षायात सामिष सुख अथवा सामिष वेदना धकाः धाइ। अले छुं छगू वस्तुयागु आधार कयाः दइगु वइगु सुख दुःख न्ह्यागु हे जूसां नं व सामिष खः। उगु वेदना सामिष सुख, सामिष दुःख, सामिष अदुःख सुख खः धकाः सीकेमाः। अले निरामिष, भौतिक पदार्थ मरुगु, पञ्चकाम गुण विषयय् संलग्न मजूगु, ध्यानद्वारा उत्पन्न जुइगु सुखयात निरामिष सुख धाये ज्यू। अले अर्थकथाय् विशेष यानाः सामिष सुखयात गृहस्थीपिनिगु सुख नाप सम्बन्धितगु सुख नं धयातःगु दु। अले निरामिष सुख अर्थात् निरामिष वेदनायात नैष्क्रम्य वेदना, नैष्क्रम्य सुख धकाः नं धयातया बिज्याःगु दु। अले उकिं अब नयेगु, त्वनेगु, पुनेगु इत्यादि भौतिक पदार्थ दइबलय् सुख दया वइगु व सामिष जुल, पदार्थ नं उत्पन्न जूगु। आः नयेगु नं मन्त, त्वनेगु नं मन्त, ज्या स्यन, नुगः मछिन, दुःख जुया वल, व हे पदार्थ अनुरूप या आधार कयाः पदार्थ मदयालें वयाच्वंगु दुःख खः। उकिं थ्व किसिमं सामिष धयागु पञ्च इन्द्रिय अथवा पञ्चकाम गुणय् आधारित जुयाच्वंगु वेदना खः। अले निरामिष वेदना धयागु पञ्चकाम गुण विषयय् आधारित मजूगु वेदना खः धकाः झीसं सीकेमाः। अले साधारणतया वेदनानुपस्सना नकतिनि ब्वनावलें भगवान बुद्धं गुता प्रकारया वेदना कनातया बिज्याःगु दु। अब सुख वेदना, दुःख वेदना, अले अदुःख असुख वेदना, अले सामिष सुख वेदना, सामिष दुःख वेदना, निरामिष सुख वेदना, निरामिष दुःख वेदना, अले सामिष अदुःख असुख वेदना, निरामिष अदुःख असुख वेदना धकाः कनातया बिज्याःगु दु। अले थुकिसं नं भगवान बुद्धं वेदना थःके उत्पन्न जुइगुयात चाहिँ दुने यायेगु वेदना धयातया बिज्याःगु दु। अले मेपिन्के च्वंगु वेदनायात पिने यायेगु वेदना धयातया बिज्याःगु दु। थःके गथे वेदना दुगु खः, मेपिन्के नं अथे हे वेदना दइ। उकिं थःगु वेदनायात थःम्हं चाःथें तुं, स्यूथें तुं, मेपिनिगु वेदनायात नं सीका यनेगु व पिने यायेगु वेदना सीकेगु ल्याः जुइ। अले वेदनात न्ह्यागु हे प्रकारया वेदना जूसां नं वेदना स्थिर मदु, हिला वनाच्वनी, फुना वनाच्वनी, मेगु दया वयाच्वनी। सुख जूसा सुख फुना वना दुःख जुया वइ, दुःख जूसा दुःख फुना सुख जुया वइ। थथे वेदनाय् परिवर्तन जुया वनाच्वंगु, ज्यला वनाच्वंगु, फुना वनाच्वंगु, दया वयाच्वंगु, मदया वनाच्वंगुयात स्वयाच्वनाः भावना यायेगु हे थुकियात वेदनानुपस्सना धकाः धाइ। वेदनाय् क्षय जुयाच्वंगु, व्यय जुयाच्वंगु इत्यादियात। अले झीसं थ्व नं सीके माः कि सुख वेदना उत्पन्न जुइबलय्, सुख वेदना अनुभव जुयाच्वनीबलय् अन न्हापा न्हापा दयाच्वंगु दुःख दइ मखुत। उगु क्षणयात न्हापा दयाच्वंगु दुःख नं दइ मखु, अदुःख असुख नं दइ मखु। अले व सुख वेदना परिवर्तन जुयाः फुना वनाः मदयाः दुःख वेदना अनुभव जुइबलय् न्हापा दयाच्वंगु सुख नं दइ मखुत, न्हापा दयाच्वंगु उपेक्षा अर्थात् अदुःख असुख वेदनात नं दइ मखुत। अले अदुःख असुख वेदना अनुभव यानाच्वनीबलय् न्हापा दयाच्वंगु दुःख वेदना नं दइ मखुत, सुख वेदना नं दइ मखुत, केवल तटस्थ उपेक्षा वेदना जक दयाच्वनी। थ्व किसिमं छगू छगू क्षणय् छगू छगू हे जक वेदना अनुभव जुयाच्वनीगुयात झीसं सीका च्वनेमाः। वेदना परिवर्तनशील खः। छुं छगूया आधार कयाः उत्पन्न जुइगु वेदना खः। अले उगु आधार हिलावन वा वेदनाय् हे परिवर्तन जुयावन धाःसा व वेदना अनित्य जुयावनी, फुनावनी, मदयावनी, निरोध जुयाः समाप्त जुयावनी। उकिं सुख नं फुनावनीगु, दुःख नं फुनावनीगु, अदुःख असुख नं फुनावनीगु। अले भगवान बुद्धं अग्निवेशन धयाम्हसित उपदेश ब्यूसें धयावन, धयाच्वना बिज्याःगु दु। अग्निवेशन, वेदना नकतिनि धयाथें छगू छगू क्षणय् छगू छगू हे जक वेदना जुइ। अले सुख वेदना नं हिलावनी, मदयावनी, दुःख वेदना नं हिलावनी, मदयावनी, अदुःख असुख वेदना नं हिलावनी, मदयावनी। निरोध जुयाः समाप्त जुयावनी। अले उकिं आर्य श्रावकं अथवा आर्य श्रावकपिसं, भिंपिं मनूतय्सं थुगु परिवर्तन जुइगु, हिलावनीगु, अनित्यगु स्वभावयात सीकाः दुःख जुइबलय् नं, वं दुःख अनुभव यानाच्वनीबलय् नं वयात विरक्त हे जुयाच्वनी। सुख अनुभव जुयाच्वनीबलय् नं वयात विरक्त, वैराग्य हे जुयाच्वनी। अदुःख असुख अनुभव जुयाच्वनीबलय् नं व उकी चाहिँ वैराग्य अथवा अर्थात् निर्वेद जुयाच्वनी, प्यपुनाच्वनी मखु। अले सुख वेदना नं प्यपुनाच्वनी मखु। छाय् ले धाःबलय् व फुनावनीगु जुया निंतिं। अले उकी व अलग्ग जुया, अर्थात् निर्वेद जुया च्वनी। अले निर्वेद जुया, अलग्ग जुया च्वनेगु स्वम्हसिके वैराग्य उत्पन्न जुया च्वनी। वैराग्य तानं याना वं प्यपुनाच्वनी मखु, त्याग हे यायेगु सइ, न्ह्यागु प्रकारया वेदना दुसां नं। अले वं वेदनायात त्याग याना यंकीबलय् अथवा वं प्ये मपुंसें अलग्ग जुयाच्वनीबलय्, वं त्याग याइबलय् व चाहिँ फुक्क प्रकारं अलग्ग जुइ। अले वयात अलग्ग जूम्हसित मुक्ति प्राप्त जुइ, निर्वाण प्राप्त जुइ। अले निर्वाण प्राप्त जुइबलय् वं जिं निर्वाण प्राप्त याये धुन धयागु ज्ञान वय्के दयाच्वनी। जिं याये माःगु ज्या फुक्क याये धुन, क्लेश फुके माःगु ज्या फुक्क फुके धुन, हानं छकः थुगु लोकय् वये म्वाःम्ह जुइ धुन धयागु ज्ञान वय्के दयाच्वनी। उकिं न्ह्यागु हे वेदना जूसां नं वेदना मात्र खः धकाः सीकाः उकी प्ये मपुंसें च्वने फय्केगु हे वेदनानुपस्सना भावना यायेगु खः। मज्झिम निकायय् बहुवेदनीय सुत्तय् भगवान बुद्धं थरी थरीयागु वेदनाया विषय व्याख्यान यानाच्वना बिज्याःगु दु। थुगु खँ गनं सुरु जुल ले धाःबलय् भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनय् अनाथपिण्डिक महाजनं दय्का बियातःगु बिहारय् च्वना बिज्याःबलय् अन पञ्चकंग थपति धयाम्ह छम्ह मनुनं, गृहस्थीनं गन उदायी धयाम्ह भिक्षु च्वना बिज्याःगु दु। अन वनाः उदायीयात वन्दना प्रणाम यानाः छसिलिक च्वना बिज्यात। छसिलिक च्वना बिज्याःम्ह पञ्चकंग थपतिनं उदायीयाके न्यना बिज्यात, भन्ते, भगवानं ग्वथि प्रकारयागु वेदना दु धकाः कना बिज्यानातःगु दु। अले उदायीनं कना बिज्यात, स्वथि प्रकारयागु वेदना दु धकाः कना बिज्यानातःगु दु आवस अथवा थपति। व छु छु स्वथि ले धाःबलय् सुख वेदना दु, दुःख वेदना दु, अदुःख असुख वेदना दु धकाः कना तया बिज्याःगु दु। अले पञ्चकंग थपतिनं उदायीयात धया बिज्यात, भगवानं निथि प्रकारयागु जक वेदना दु धकाः कना बिज्याःगु दु भन्ते। व छु छु ले धाःबलय् सुख वेदना, अले दुःख वेदना। अदुःख असुख वेदना धयागु ला प्रणीतगु, उत्तमगु, सूक्ष्मगु सुखय् तुं लक्षण तःगु अथवा उकी समाहित याना तया बिज्याःगु जुया निंतिं वेदना किसिमं खँ ल्हायेबलय् निथि हे जक वेदना धकाः धायेमाः। सुख वेदना, दुःख वेदना। अले थुगु खँय् पञ्चकंग थपतिनं अब उदायीनं धया बिज्याःगु स्वथि प्रकारया वेदना दु धाःगुयात स्वीकार याना बिज्याये मफुत। अले उदायीनं पञ्चकंग थपतिनं धया बिज्याःगु निथि जक वेदना धाःगुयात स्वीकार याये मफुत। वं वयात विश्वास दिले याये मफु, वं वयात विश्वास दिले याये मफु। इपिं निम्ह छलफल जुयाच्वंगु खँ आनन्द भन्तेनं न्यनाच्वना बिज्याःगु जुयाच्वन। अले थुगु खँ आनन्द भन्ते भगवानयाथाय् बिज्यानाः अले निवेदन याना बिज्यात। पञ्चकंग थपति व उदायीया बिचय् थुगु किसिमं छलफल जुयाच्वन भन्ते, उकिं वेदना ग्वथि किसिमयागु दु। अले भगवान बुद्धं धया बिज्यात, पञ्चकंग थपतिनं सुख वेदना, दुःख वेदना निगू जक दु धाल। अले अदुःख असुख वेदना दुसां नं प्रणीततरगु, सूक्ष्मगु, उत्तमगु सुखय् दुथ्याका तःगु धायेगु पाखें धारणा दुसा नं धायेगु धारणा व्यक्त याःगु हे, आः उदायनं धाःगुयात वं स्वीकार मयाःगु खः। अले उदायनं पञ्चकंगयागु विचारयात स्वीकार मयाः, अय्‌जुयाः इमि वादविवाद थें तुं छलफल थें जुयाच्वंगु खः। आनन्द, जिं गुगुं थासय् भगवानं धयाबिज्याःगु वेदना निगू दु धकाः जिं कना तयागु दु। न्हाचः धया थें सुख वेदना, दुःख वेदना। अले जिं व नां जक धया हे व्याख्यान याना, व हे तुं दोहोरे यक्व याये मखु। अले गुगुं थासय् जिं वेदना स्वथी दु धकाः जिं कना तयागु दु। सुख वेदना, दुःख वेदना, अदुःख असुख वेदना। अले गुगुं थासय् जिं वेदना न्याथी दु धकाः नं कना तयागु दु। अले उकियात व्याख्यान यानाः सोमनस्स वेदना व दोमनस्स वेदना धकाः थप यानाः यंका बिज्याःगु दु। अले गुगुं थासय् जिं वेदना खुथि किसिमया दु धकाः नं जिं कना तयागु दु। अले गुगुं थासय् वेदना 18थी दु धकाः नं जिं कना तयागु दु। गुगुं थासय् वेदना 32थी प्रकारयागु दु धकाः नं जिं कना तयागु दु। गुगुं थासय् वेदना 64ता प्रकारया दु धकाः जिं कना तयागु दु। अले गुगुं थासय् वेदना 108गू प्रकारया दु धकाः जिं कना तयागु दु, आनन्द। अले इमिसं व वेदनायात बांलाक मथुइका, पूवंक मथुइका च्वन कि, अले छम्हं मेम्हसिनं धाःगु विचारयात स्वीकार याये मफयाः इमि छलफल जुइ, वादविवाद जुइ, तर थुल कि जुइ मखु धायेथें तुं वसपोलं कना तया बिज्याःगु दु। अले हानं भगवानं धयाबिज्यात, वेदना उत्पन्न जुइगु अर्थात् सुख दइगु न्यागू प्रकारयागु दु। अले व छु छु लय् धाःबलय् छगू मिखां रूपयात स्वयाः यःगु, बांलाःगु, भिंगु जुल कि अन लय्ताः वइ, मन प्रसन्न जुइ, सुख अनुभव याइ। अले न्हाय्पनं सः न्यनाः बांलाःगु सः जुल कि अथे वयात सुख प्राप्त जुइ। न्हासं नँ त्वनाः वयात सुख प्राप्त जुइ। म्हुतुं सवाः कयाः सुख प्राप्त जुइ। शरीरं स्पर्श यानाः सुख प्राप्त जुइ। थथे पञ्च इन्द्रिय द्वारा प्राप्त याइगु वेदना, प्राप्त याइगु सुख नं दु आनन्द धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। अले भगवान बुद्धं धयाबिज्यात, थ्व पञ्च इन्द्रिय द्वारा प्राप्त याइगु अथवा पञ्च काम विषय याइगु सुख, थ्व सुखयात जिं थुलि हे जक सुख खः, थुलिं उप मेगु सुख मरु, थ्व हे तःधंगु सुख खः धकाः जिं गबलें मधाये आनन्द, जिं धाये मखु। छाय् धकाः धाःबलय् थ्व सिकं तःधंगु, प्रणीतगु, उत्तमगु, बांलाःगु, सूक्ष्मगु मेगु सुख दनि आनन्द धकाः भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु दु। आः छगू निगू शब्द थन थप याये। भगवान बुद्धं थज्याःगु पञ्चकाम विषय सुखयात, छु थुकियात चाहिँ झी अनार्यपिसं अनुभव याइगु, पृथकजनपिसं अनुभव याइगु सुख खः। थ्व शुद्धगु सुख मखु, फोहरगु सुख, खि धायेथें तुं धयातया बिज्याःगु दु। थज्याःगु पञ्चकाम गुणयागु सुख झी फोहरगु सुख खः। अले थुकियात चाहिँ आधार कयाः थुकियात हे ज्वनाच्वने मज्यू धकाः नं कना तया बिज्याःगु दु। हानं ल्याहां वयाः थ्व बहुवेदनीय सूत्रयागु आधार कयाः जिं धाये। अले थन थ्वयाः भगवान बुद्धं धयाबिज्यात, थ्व पञ्चकाम गुणय् विषय कयाः उत्पन्न जुइगु सुख हे जक सुख मखु, व सिकं तःधंगु मेगु सुख दनि। व छु सुख लय् धाःबलय् भिक्षुं एकान्तय् वनाः म्ह तप्यंक तयाः, मलापतिं थ्यानाः फ्यतुनाः ध्यान याना बिज्याइ। वं अनेक प्रकारयागु अकुशलयात अकुशलं अलग जुयाः, अनेक प्रकारयागु कामं अलग जुयाः, वितर्क विचार सहितगु एकान्तं उत्पन्न जूगु अर्थात् विवेकज प्रीति व सुख दुगु वं प्रथम ध्यान प्राप्त यानाः विहार यानाच्वनी। थुगु प्रथम ध्यान सुख न्हापायागु सुख सिकं पञ्चकाम गुणयागु सुख सिक्क नं तःधंगु खः, आश्चर्यजनकगु खः, प्रणीततरगु खः, उत्तमगु खः धकाः कना बिज्याःगु दु। हानं भिक्षुं थन वितर्क विचारयात नं उपशान्त याना मदय्का छ्वया। वितर्क विचारयात उपशान्त याना मदय्का छ्वया। वं चाहिँ ध्यान याइ। अले वं आन्तरिक शान्ति, आन्तरिक धायेगु दुनेयागु शान्ति, आध्यात्मिक शान्ति, सम्पसादन धाइ पालि भाषां। थुगु आन्तरिक अर्थात् सम्पसादन व एकाग्र चित्तयात अभिवृद्धि याना, विकास याना, तःधंक यंका। वं वितर्क विचार मदुगु समाधिं उत्पन्न जूगु प्रीति सुख सहितगु द्वितीय ध्यानयात प्राप्त याना कयाः विहार यानाच्वनी। थुगु सुख, च्वय् धयागु सुख सिक्क नं आश्चर्यजनकगु खः, प्रणीततरगु खः। अले उत्तमगु खः धकाः भगवान बुद्धं कनातया बिज्याःगु दु। आः थन जिं द्वरे द्वरे यानाः धाये म्वाय्का, छगू परिचय थें तुं धाये। न्हापा च्वंगु सुख सिक्क नं आः कने त्यनागु सुख झन झन तःधं, झन झन गम्भीर, झन झन उत्तम, झन झन प्रणीतर, आश्चर्यजनक सुखत खः। गथे कि न्हाचः कना वया थें पञ्चकाम गुण विषयं नं दइगु सुख सिक्क नं प्रथम ध्यानं दइगु सुख तःधं, प्रथम ध्यानं दइगु सुख सिक्क नं द्वितीय ध्यानं दइगु सुख तःधं, अले द्वितीय ध्यानं दइगु सुख सिक्क नं तृतीय ध्यानं दइगु सुख तःधं। आः व द्वितीय ध्यानयागु सुख जिं कने धुन, आः तृतीय ध्यानयात नं जिं कने। आः थन शब्दत लुमंका यन धाःसा व तःधंगु छाय् लय् धयागु थःम्हं हे सिया वइ। आः पूवंक व्याख्यान यायेगु समय दइ मखु, अले उकिं जिं मोटामोटी सां नं धया यने। अले थन भिक्षुं प्रीतियात नं त्याग याना, थ्व तृतीय ध्यान थ्यनीबलय् प्रीतियात नं त्याग याना उपेक्षावान जुया विहार यानाच्वनी, स्मृतिवान सम्प्रज्ञानी जुया कायं अर्थात् शरीरं व मनं सुख अनुभव यानाच्वनी। थथे यानाच्वंपिन्त आर्यपिसं उपेक्षावान्म्ह, स्मृतिवान्म्ह, सुखपूर्वक विहार यानाच्वन धकाः प्रशंसा याना बिज्याइ। थुकथं भिक्षुं तृतीय ध्यानयात प्राप्त यानाः विहार यानाच्वनी। अले मेगु सूत्रयागु आधार कयाः थन नं छगू निगू शब्दत जिं थप याये, व्याख्यान यात मगाःसां नं। थ्व तृतीय ध्यान तकयात भगवान बुद्धं चलन, स्थिर मरुगु, चञ्चलगु, याकनं फुइयःगु धायेथें तुं धयातया बिज्याःगु दु। अले चतुर्थ ध्यानय् थ्यनीबलय् अचलगु, झी निश्चलगु, झी स्यके मजुइगु ध्यान धायेथें धयातया बिज्याःगु दु। अले थ्व चतुर्थ ध्यान थुकथं खः कि भिक्षुं नं सुखयात नं त्याग यानाः दुःखयात नं त्याग यानाः सोमनस्य व दोमनस्य अर्थात् मन प्रसन्न जुइगु व मन खिन्न जुइगुयात न्हापा हे मदय्का छ्वये धुंकालिं अदुःख असुख अर्थात् उपेक्षा सहितगु परिशुद्ध स्मृतियुक्तगु चतुर्थ ध्यान प्राप्त यानाः विहार यानाच्वनी। थन थाय् थ्यनीबलय् व भिक्षुयागु स्मृति, वयागु मन एकदम जाज्वल्यमान, स्थिर जुयाः विचलित मजूसें छुकिसनं नं वइत चाहिँ हले याये मफुगु जुयाः विहार यानाच्वनी। अले थुकथं व भिक्षुं नं चतुर्थ ध्यान प्राप्त यानाच्वनी। अले चतुर्थ ध्यान तकयात भगवानं रूप ध्यान धकाः कना बिज्याःगु दु, थन्थाय् तकयात। छाय् धाःबलय् रूपयागु आधार कयाः ध्यान यानाः दयावइगु ध्यान जुया निंतिं। अले थ्व रूप ध्यान तकयात भगवान बुद्धं नैष्कर्म्य सुख खः धकाः नं कना बिज्याःगु दु। अले पविवेक सुख अर्थात् एकान्त सुख खः। उपशम सुख अर्थात् शान्ति सुख खः। सम्बोध सुख, सम्बोध धायेगु बोधि ज्ञान लाये थें निर्वाण लायेगु ज्ञान सुख खः धकाः नं कना तया बिज्याःगु दु। अले भगवानं धया बिज्यात, थुपिं सुखत नं, थुपिं ध्यानत नं परिवर्तन जुया वने यःनि, फुना वने यःनि, मदया वने यःनि। अले उकिं योगीं नं थुगु ध्यानयात तक नं वं ज्वना मच्वंसें छुं चिज तःधंगु प्राप्त यायेत चिधंगु चिज त्वःते माः, झीसं व सीका तये माः। उकिं थुकी हे सन्तुष्ट जुयाच्वन धाःसा व च्वय् वनी मखुत। आः थुकी नं वं चाहिँ त्वःताः मेगु ततःधंगु ध्यान यानाः यंकेगु कुतः यानाः यंक मसिता वं चाहिँ प्राप्त याना काये फइ। अले उकिं भिक्षुं गथे यानाः ध्यान याइ ले धाःबलय् फुक्क प्रकारयागु रूप संज्ञायात बांलाक पुलावना, अतिक्रमण याना। संज्ञा धायेगु ज्ञान खः, मनं ज्वनाच्वनीगु ज्ञान, रूपयात ज्वनाच्वनीगु रूप संज्ञा जुल। अले फुक्क प्रकारयागु रूप संज्ञायात त्वःताः पुलावना, वं प्रतिघ संज्ञा ज्वल्ति नइगु, प्रतिक्रिया जुइगु, अजगु संज्ञायात नं वं मदय्का छ्वया अस्तंगम याना। अले नाना प्रकारयागु संज्ञा, नानत्व संज्ञा, ज्ञान, नाना प्रकारयागु विचारयात अथवा ज्ञानयात मनन मयासें आकाश अनन्त, आकाश अनन्त धयागु वं आकाश अरूपयात आरम्भण याना आकाश अनन्तायतन धयागु ध्यान प्राप्त याना विहार यानाच्वनी। थ्व सुख न्हापायागु च्वय्‌यागु सुख सिकं नं झन झन तःधंगु सुख खः धकाः जिं न्हाचः हे धाये धुन। अले भिक्षुं थुगु आकाश अनन्तायतन ध्यानयात नं त्वःता पुलावना अतिक्रमण याना विज्ञान अनन्त, विज्ञान अनन्त धयागु विज्ञानानन्तायतन ध्यानयात प्राप्त याना विहार यानाच्वनी। अले क्रमशः वं विज्ञानानन्तायतन ध्यानयात नं पुलावना अतिक्रमण याना छुं मदु शून्य, शून्य धयागु शून्ययागु आरम्भण याना वं आकिञ्चन्यायतन धयागु ध्यान प्राप्त यानाच्वनी। अले आकिञ्चन्यायतन अर्थात् छुं मदु शून्य धयागु ध्यानयात नं पुलावना अतिक्रमण याना वं संज्ञा दु नं धाये मज्यूगु, मरु नं धाये मज्यूगु, नैव संज्ञा नासंज्ञायतन ध्यानयात वं प्राप्त यानाच्वनी। थुगु स्थिति व ध्यान यानाच्वंम्ह व्यक्ति, झी मस्यूपिं पिने च्वंपिन्सं धाइबलय् सीम्ह ला म्वाःम्ह ला, सीम्ह नं धाये मज्यू, म्वाःम्ह नं धाये मज्यू। वयाके संज्ञा दु नं धाये मज्यू, संज्ञा मरु नं धाये मज्यू। साधारणतः थ्व प्यंगू तःयात अरूप ध्यान धायेगु चलन दु। अले व भिक्षुं नं थ्व प्यंगू तःयागु अरूप ध्यानयात नं पुलावनानि। अले गुलिं गुलिंसिनं, विशेष यानाः छम्ह निम्हसिनं जक यानातःगु खने दु। भगवान बुद्धं ला धाये म्वाल, वसपोलं ला फुक्कं हे याना बिज्याइ। अले भिक्षुपिं गुलिं गुलिंसिनं जक यानातइगु भावना मेगु छगू नं दनि, वयां च्वय् च्वंगु। उकियात संज्ञा वेदयित निरोध समापत्ति धकाः धाइ। थुगु ध्यान नैव संज्ञा नासंज्ञायतन ध्यान सिकं नं च्वय् लाःगु नैव संज्ञा ना संज्ञायात ध्यानयात पुला वनाः ध्यान यानाले थ्व संज्ञा वये दइत निरोध समापत्ति धकाः प्राप्त याना काइगु खः। थन संज्ञा धायेगु स्यूगु जुल, वेदना धायेगु थूगु जुल, अले चाःगु नं मरुगु, थूगु नं मरुगु, निगू निरोध जुया फुइ धुंगु स्थिति। आः गजगु ध्यान जुइ। अले अजगु ध्यान नं प्राप्त याइगु दुगु जुयाच्वन। अले बुद्ध धर्मय् जक मखु, बुद्ध धर्मं पिने च्वंपिं साधु सन्तपिसं नं थजगु ध्यान प्राप्त यानातःगु स्यू दु, गनं गनं व्याख्यान यानातःगु दु। अले अजपिं मनूतय्सं, साधु सन्तपिसं भगवान बुद्धयात थथे नं धयाच्वन कि भगवानं सुख वेदना नं धयाबिज्यात, आः संज्ञा वये दइत निरोधयात नं सुख धकाः हे कना बिज्यात धकाः वसपोलपिसं मथुयाः थुकिसिमं भगवान बुद्धयात झी आलोचना याये थें तुं धयाबिज्याःपिं नं मदुगु मखु। अले उकिं भगवानं धयाबिज्यात, थथे धाइपिन्त भिक्षुपिं छिमिसं थथे धकाः जुवाब बिये फय्केमाः। भगवानं केवल सुख वेदनायात हे जक सुख धकाः घोषणा याना बिज्याःगु मखु। बरु गन गन सुख उपलब्ध जुइ, गन गन सुख दइ, अन अन व व सुख खः धकाः नं तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु दु धकाः छिमिसं कने फय्केमाः धकाः कना तया बिज्याःगु। आः थन झीसं बिचाः याये फु, संज्ञा व वेदना मदइबलय् साधारणतः अन चाःगु हे मरुसा छु सुख दइ धाये थें तुं झीसं बिचाः याइ। तर थ्व नं झीसं बिचाः याये फय्केमाः कि अन चाःगु मदइबलय्, संज्ञा मदइबलय्, वेदना मदइबलय् अले दुःख दनि ला ले? अन दुःख नं दइ मखु। उकिं विभिन्न किताबय्, बौद्ध ग्रन्थय्, त्रिपिटकय्, अर्थकथाय् थथे नं धयातया बिज्याःगु दु। वेदनाखया सब्बं दुक्खं निजिन्नं भविस्सति। वेदना क्षय जुइबलय्, चाःगु तत्त्व मदइबलय् फुक्क प्रकारया दुःख हे नष्ट जुयावनी, फुक्क प्रकारया दुःख हे मदयावनी धकाः। आः वेदना मदइबलय् फुक्क दुःख मदयावनी, खः कि मखु? अय्‌जुया निंतिं हानं झीसं थन संज्ञा वये दइत निरोध समापत्तियात नं तप्यंकाः हे अन सुख वेदना धाये मछिंसां नं अन दुःख मरुगु, छुं मरुगु स्थिति जुया निंतिं अन झी सुख थें तुं हे गनय् यानातःगु प्रणीततरगु उच्चगु आश्चर्यजनक च्वय् लाःगु सुख धाये थें तुं भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु दु। उकिं वेदनानुपस्सना भावना यानाः वेदनायात केवल वेदना हे खः धकाः जक थुइकाः वं छुं वेदनायात नं ग्रहण मयासें च्वनीबलय् वय्‌कःया दुगु क्लेशत नं फुनावनी। वय्‌कःया दुगु आस्रव मदयावनी। जन्म कायेमाःगु हेतुत नं फुनावनी। अले मनय् छुं प्रकारयागु क्लेश मदइबलय् व चाहिँ छुं प्रकारयागु दुःख मरुम्ह, वेदनानुपस्सना भावना पूवंम्ह, न्ह्याथें जाःगु वेदनायात नं वं चाहिँ मतलब मतइम्ह, व चाहिँ छुकिसं नं पिये मफुनिम्ह, हानं जन्म काये म्वाःम्ह अरहन्त जुइ धुंकूम्ह जुइ। उकिं वेदनानुपस्सना भावना यानाः क्लेशयात थुकथं फुका यनेगु कुतः यायेमाः धकाः धयाः थौं वेदनानुपस्सना भावना थनसं क्वचाय्‌के। भवतु सब्ब मङ्गलं।